ना हंसिया, ना टंगिया, ना लौड़ी, अच्छू अउ बच्चू के जोड़ी। बारूद बेटा, इहाँ के मन हमरे सगा ए देवांगन। देखबे, देखबे, इहाँ के टूरी ल देखबे, तोला पूरा पक्का पसंद आ जाही लड़की हा। अगा मुनीम बाबा, मोला लड़की कसो हे, ओकर से मतलब नइ हे, मोला खाली डौकी चाहिए। लड़की मिल जाए बस, बात खतम। अरे यार भाई बारूद, ते टेंशन मत ले, मिलही तोला जरूर। अरे सगा हो, राम राम। राम राम सगा, जोहार। तै का बैठे हस जी लइका, तै उतर ओमा ले। जेकर बर लड़की देखे आए, तेला बैठन दे। अगा, जेकर बर लड़की देखे आए, ती टूरा छतो बैठे हे गा। कैसे गा मोर ससुर, सुन डारेस ना? जा, जा, मोर डौकी ला लेके आ। साला, ससुर कथस मोला। मोर बेटी ला भी दे डारेन का बे तोला? मोर बेटी ला तोला दे डारेन का बे? ससुर कथस आघू ले। जब तक तोर करा सरकारी नौकरी रही नहीं, तब तक ते सोचबे मत बाबू रे। अगर सरकारी नौकरी नहीं होय त का होगे? महीना के 40,000 कमाथन। जानत तो हस, बादी साड़ी बिनथन, आज तक फुल कमाई होत तेला। अउ देवांगन मन कोनो सरकारी नौकरी हले कम थोड़ी ना हे, घर बैठे साड़ी बनाथन त। घर बैठे साड़ी बनाथन ते अलग बात हे, लेकिन ना, जब तक सरकारी नौकरी नहीं हे, तब तक लड़का मन के कोई वैल्यू नहीं हे। चुप साला। उसने तो साला ते काबर साड़ी बनाथस? जा ना सरकारी नौकरी कर तहूँ हा, के जने तुँहर इहाँ सरकारी नौकरी हा? साला डोकरा, खुद तो फुलडोली बिनथस, अउ ओतको म बादी साड़ी बिनने वाला चमकाथस। एक ठे दिमाग नइ हे साला गधा डोकरा के। तुमन सरकारी नौकरी वाला त बैठा, नहीं तो कल्टी मारा करा ले। मोर बेटी ल दहाँ त सिर्फ सरकारी नौकरी वाला ला, चाहे चपरासी के क्यों ना रहे। देखा सियान, तुहूँ ह समझदार आया, अउ तुहरो घर एक झन टूरा हवे, कतका पढ़थे ओ हा? ओ हा तो शादी करे के लायक हो गे हे, ओ सरकारी नौकरी करथे का? तुहर बेटा ह जब कोनो लड़की ला देखे जाही, त ओला उसने कही त कैसे लागही तुहला? हर कोई ला सरकारी नौकरी मिलना जरूरी नहीं हे। जब सिलाई बुनाई करके, थोड़ा बहुत खेती बाड़ी करके जिंदगी अच्छा से चल सकत हे, त सरकारी नौकरी ही जरूरी नहीं हे। अउ फेर you लइका मन बनेच कमाथे, कोई फालतू नो हे, न गलत आदत नहीं हे, नशा पानी जुआ जित्ती कुछु नहीं करे। तोर मुंह बंद कर गा मुनीम, ज्यादा मत गोठियाता हे। मोर बेटी ल दिहा त सिर्फ सरकारी नौकरिहा बा, चाहे वो दारू पिए, महुआ पिए, ताश खेले, कछु करे। लड़का होना चाहिए तो सिर्फ सरकारी नौकरी वाला, चाहे 10 झन टूरी पटा रहे। लेवा सगा महाराज, तुँहर जैसे मर्जी। कम से कम तुँहर बेटी ला चाय पानी धरवा के तो भेज देवा। हमन खाली अब आयन त देख के चल देबो, अइसने जाबो त हमू मन ला अच्छा नहीं लागे। नहीं, नहीं, तुम्हला दर्शन तक नहीं कराओं मोर बेटी के। ओला खाली ना सिर्फ नौकरिहाच मन देखही। तोर बेटी भर सोना हे गा, बकबक ले बरत हे। अउ बरत हे त कैसे? हमन के देखे म बुझा जाही का? कि ओकर चमक ह भाग जाही? मोर बेटी के चमक आए चाहे मत आए, लेकिन तुमन एमे ले भाग जावा। नहीं तो डंडा लेके मैं आवत हाँ। सगा जोहार हो, आवा ना बाहर निकला, कहाँ घुसे हवा? हमू मन बर खुर्सी निकाला सब कोई बा, एक एक ठा खुर्सी बस निकाल दे हा। मोला तो लागत हे गांव के कोनो सियान मन के एको ठे दिमाग नहीं हे। साला मन एक एक ठा खुर्सी निकालत हे दूल्हा डौका बा। जानत हे 8-10 झन ले ज्यादा एक्स्ट्रा पहुना आ सकत हे काके। त दू चार ठो खुर्सी निकाल दे रहतीस गा। आवा ना गा, कहाँ हा, बाहर निकला। चाय पानी लेके आओ भाई जल्दी। हमर होने वाला दूल्हा डौका एती खुर्सी में बैठ गए हे। हाँ, हाँ, जल्दी आवा ना, हमन ना तुमन ला देखबो कहत हन। अरे राम राम सगा जोहार। राम राम गा सगा, राम राम। कैसे भारी लेट कर दिया? वो का हे ना, हमन अपन लड़की ल नहीं देखन। ओला सिर्फ सरकारी नौकरी वाला, नहीं तो बिजनेसमैन ही तेला बताबो। का कहे, सरकारी नौकरी वाला नहीं तो बिजनेसमैन? ऐसे काय काम करथे तोर बेटी हा? अतका का पढ़ लिख डारे जो कि सरकारी नौकरी नहीं तो बिजनेस वाले मन बर शादी करहा कहत हस? मोर बेटी हा कक्षा 5:30वीं पढ़े हे। वो हा बिहना कन के खाना बनाथे अउ मांजा धोआ बस करथे। ही, अउ कछु हे, ओतका कन तो हमर बारूद भाई भी कर देथे। मोला ये बतावा गा, तुमन के खेत खार कतका कन हे? आधा एकड़ खेत हे सगा महाराज मन के, तीन भाई हवे। तुमन ले कतको के जादा तो हमन करा खेत हे, 10 एकड़। हाँ, ठीक तो हे गा, शादी होए के बाद में 5 एकड़ ले मन ला दे देबे। तोर बेटी दमाद मन घलो खुश रही, बढ़िया। इहू मन बढ़िया कमाथे खाथे बिचारा मन हा। नहीं, नहीं, बिल्कुल नहीं दे सका मोर बेटी ला तुमन ला मैं हा। मैं सोचे रहे कम से कम सरकारी नौकरी नहीं होही त खेत खार तो होही कके, लेकिन तुमन तो पूरा भिखारी आ। साला भिखारी कोन ला कहे रे? तोर करा भीख मांग के खाथन बाबू रे, अपन कमाथन, अपन खाथन, काकरो करा हाथ फैलाब नहीं लागे। लेकिन मोर बेटी कमा नहीं सके। ओह जेकर करा शादी करी, तेकर करा सिर्फ बैठ के खाही। कमाए बिना खाए बर नहीं मिले गा सियान कोनो ला, चाहे कतको संपत्ति रहे ओकर जगह। जांगर ला चलाई नहीं तब तक खाए बर नहीं मिले। हाँ साला हो, मोला ज्ञान मत बांटा, भागा ए करा ले। दादा, you मन लड़की नहीं दिखाइस। लागत हे अब ए जनम म मोर शादी नहीं होए। मैं डौकी के सुख कैसे पाहा? मोला मस्त शादी करके मोर डौकी आतिस, मोर बर रंग रंग के खाए पिए के बनातिस कहत रहे, लेकिन मोर सपना के चूर चूर हो जाई। मोला तो लगथे अब कपड़ा बुनोइया मन ला कोई डौकी नहीं देवे। मोर किस्मत पूरा खराब हे, कैसे करा मैं? अरे भाई बाबू, तैं चिंता मत कर, डौकी नहीं मिला त का होगे? अपन हाथ जगन्नाथ, अपन हाथ म बनाबे, अपन हाथ म खाबे, दबा के आने के भरोसा म का दबे। नहीं, मैं नहीं जाना, मैं शादी करिहा। चला मोर बहू आने कोती देखबो। अगर सगा नहीं मिली त आने जात ला देखबो, आने कोती शादी करबो। चला। आन जात ला शादी कर लेबे का बाबू भाई, बता फेर। तोर बर टूरी अभी भेजवा दहा। ओमन ला हमन के काम म भाई मस्त लागथे, नौकरिया समझथे हमन ला। घर बैठे बैठे साड़ी बुन के फुल पैसा कमाथे कहिथे। ओमन सोचथे हमन ला अंते कमाए जाबी लागी कहिथे, हमन के काम ला एकदम मस्त हे कथे। हे, सही कथस का यार, दाल वाला, आने जात में डौकी मांगे जाबो दे दिही? अरे हाँ हो भाई बच्चू, तुमन शादी करे बर बस तैयार तो हुआ, ये समय तुमन बर कई झन टूरी भिड़ा रहा। आन जात बस रही भाई, हमन ला कोसथे के जानी ना साड़ी बनाथे कहिके, त वो सरकारी नौकरिया वाला मन के का मान व्यवहार करथे, ओकर ले ज्यादा हमन के करही। अउ आने सगा में टूरी मांगबे न बाबू रे, त एक से एक गोरिया गोरिया टूरी मिलही। पूरा छांट के निमार के हाला वाली गुदा वाली तेगी पोचकी जसना कहिबे तसना टूरी मिल जाही तोला। हाँ, हाँ, सही में का रे। मोला ना मोटी टूरी चाहिए, पूरा गुदा वाली, वो भी गोरी नारी होना चाहिए भाई। सब मिलही भाई, सब मिलही। अरे त लइका हो, आन जात के टूरी ला शादी करिहा त घर के परिवार के अउ समाज के आदमी मन ह काय कही? डौकी मिलना चाहिए बस, बाकी सामने में जे हे तेला निपट लेबो। कैसे रे गोल्डी? हाँ, हाँ, हाँ हो, बारू सही कहात हे। चल बेटा, दाल वाला लेके चल एमन ला। एमन के मन हे त उहें कर रिश्ता फिक्स कर देबो। हाँ, चला त आवा मोर पीछू पीछू। राम राम गा, जय जोहार सियान। हाँ, जय जोहार, राम राम गा मालिक दार वाला। हाँ, कैसे आजकल दार बेचे नहीं आत हस? अरे काय करबे गा दार बेच के, ओमा ज्यादा कमाइए नहीं है, दिन बस चलथे। आजकल अपन कोस्टा बूता में ध्यान देत हा, हफ्ता में 5 से 10 हजार कमा जात हा आराम से। त ओकरे बाद दार बेचे ला बंद कर दे हा, अउ कपड़ा बुनाई चालू कर दे हा। हाँ, बढ़िया हे गा मालिक, तुई मन के काम धंधा। हाँ, अउ ये मन ला लास ते मन कोन हे? अरे सियान भुला गे हस का तहूँ हा। ओ टाइम में दाल बेचे आवत रहे त ते कहे रहे मोला, तुहर इहाँ के गुड़िया बा सगा पहुना देखे बर शादी करे के लाइक। मैं दाल बेचत रहिथा, जगह जगह घूमत रहिथा त ते कहे रहे मोला। हाँ, मोला याद हे मालिक, याद हे। हाँ, लेकिन मैं सोचत रहे गरीब आदमी के बात ला तू भुला गे हो हा। अरे उसने कैसे भुला जहाँ गा? ओकरे बाद लाए हैं तुहर इहाँ के गुड़िया बा सगा पहुना, लेकिन एमा एक ठा मिस्टेक हे। ये मन ह हमरे सगा हे देवांगन। तोर बेटी ला शादी करबो कहिके देखे आए हे। ये दे मोर पीछू में बैठे नहीं हे, सादा रंग के हवे, तिकरे बे। मालिक, लेकिन तुमन अपन सगा ला छोड़ के हमन के मा का बात हे? अरे, हमर सगा मा कपड़ा बुनोइया मन बर डौकी नहीं दिखाथे गा। कैसे करबे, बड़ा समस्या हे। सब के सब सरकारी नौकरी नहीं तो बिजनेसमैन देखाथे। पढ़े हे तिहू मन नौकरिया देखाथे, नहीं पढ़े हे तिहू मन देखाथे। पांचवी फेल तक मन नौकरिया बर जाबो कहाथे। हाँ जी मालिक, तुमन के सगा मन तो बड़ कमाथे जी, साड़ी बना बना के। हाँ, हफ्ता में 5000, 10,000 कहूँ नहीं जाते, मन अतके कन के काबर चोचला होवत हे? हाँ, अगर सियान बाबा, अभी सब कोती ना हुई चलत हे, हुई। त का सोचे हस गा सियान? दिखाहा कि नहीं तुहर इहाँ के लइका ला? तैं तो जानत हस हमर कोस्टा समाज के आदमी मन ह कइसे कमाथे खाथे तेला। जानत हँव मालिक, जानत हँव जी। हाँ, तुमन ला बाहर कमाए खाए जाए बर नहीं लागे। अपन हाथ, अपन बिजनेस। हाँ, तुमन के काम ह कोई सरकारी नौकरी ले कम नो हे। हमर बेटी ह तुमन ला अगर पसंद आही त हमन के लिए बहुत बड़े सौभाग्य के बात हे मालिक। रुका 2 मिनट, मैं चाय वाय बनवा के लात हंव, वही बहाना म ना देख लिहा तुमन मोर बेटी ला। हाँ, हाँ, जा, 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 जल्दी जा गा बाबा। अति थकाय हे दे टूरा हा, दिन भर के तंग कर डारे सब झन ला। डौकी खोजा, डौकी खोजा करके। हाँ बाबू, ये दे, ये दे, बस 2 मिनट रुका। देखबे भाई बालू, तोर ले कइकी दिखाही, ओमन ह पसंद आही तोला त बताबे। अउ कछु भी पूछना रही तेला स्पष्ट सामने म पूछ लेबे, लजाबे अउ शरमाबे मत। हाँ, हाँ, दाल वाला भैया, ठीक हे। बने हे गा बिचारा मन के मान व्यवहार हा। घर दुआर भी बने साफ सुथरा हे। किसान आय कस लागत हे, बने चकन पैरा कोड़वाय ओमन के कोठार म। हाँ हो गा मुनीम, 12 आना म 10 एकड़ के खेती करथे एमन ह। अउ घर म 2 एकड़ के कोला हमर साग भाजी लगाथे। ये बने पोटलगहा आय गा इहू मन ह। असना म दिही धन नी त हमन ला। अरे बच्चू भाई, पहली दिखान तो दे लड़की ला, कम से कम दिखात तो हे ना। हाँ, बात तो सही हे दाल वाला। वो दे आथे, वो दे आथे, चुप रह बे, चुप रह रे। कइसे गा मालिक हो, पसंद आइस मोर बेटी हा? हाँ, हाँ, बढ़िया हे, मोला एके दम पसंद आगे। तुमन ला पसंद हे ना, मोला कोई दिक्कत नहीं हे, महू ला पसंद हे। मोर बेटी हा सुख शांति से छइहां म बूता करत रही, ओकर से बड़े खुशी अउ का हे? बढ़िया, ओला बाहर म घाम म बूता करे जाए बर नी लागे। ले गा सियान, बात ला आगे बढ़ाबोन हमन हा, सोर संदेश देबोन तोला। हाँ मालिक, ठीक हे गा।